ওম নমঃ ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। আজ রবিবার, দিনটি হল সূর্য নারায়ণের দিন। একমাত্র প্রত্যক্ষ দেবতা হলেন সূর্যদেব, যাকে ঘুম থেকে উঠেই আমরা সরাসরি দর্শন করতে পারি। সূর্য নারায়ণ হলেন সকল সৃষ্টির শক্তির মূল আধার। নমস্কার ভক্তবৃন্দ, বৈদিক নলেজ ইউটিউব চ্যানেলের আরও একটি ভিডিওতে আপনাদের জানাই স্বাগত। ভক্তগণ, জীবনে রোগ সুখ, অর্থ সংকট, মানসিক চাপ এবং নানা দুশ্চিন্তা থেকে যদি চিরতরে মুক্তি পেতে চান, তাহলে প্রত্যেক দিন সকালে ঘুম থেকে উঠেই হাত জোড় করে এই মন্ত্র পাঠ করে সূর্যদেবকে প্রণাম করুন। এই মন্ত্রের প্রভাবে সূর্যদেবের আশীর্বাদ প্রাপ্ত হওয়া যায়। আর সূর্য নারায়ণ একবার প্রসন্ন হলে সেই ভক্তের জীবনে কোনো অর্থ সংকট, রোগ শোক থাকে না। তাই সকালে অন্তত একবার হলেও এই মন্ত্রের মাধ্যমে আপনার মনস্কামনা ব্যক্ত করুন সূর্য নারায়ণের কাছে। আর দিনের যে কোনো সময় বা রাতে ঘুমাতে যাওয়ার আগে মন্ত্রটি ফোনে চালিয়ে ভক্তি সহকারে শ্রবণ করুন। এতে সূর্যদেব অতি প্রসন্ন হবে। ভক্তগণ, এবার আসুন মন্ত্রটি আমরা ভক্তি ভরে শ্রবণ করি। সাথে ভিডিওটি ভালো লাগলে একটি লাইক করবেন। চ্যানেলে নতুন হলে সাবস্ক্রাইব করার অনুরোধ রইল। আর কমেন্ট বক্সে জয় সূর্য দেবতার জয়, জয় সূর্য নারায়ণের জয় লিখতে ভুলবেন না। ওম সূর্যায় নমঃ। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম কাশ্যপেয়ম মহাদুতিম ধ্ববন্তারিং সর্ব পাপঘ্নম প্রণতহস্মি দিবাকরম। ওম জবা কুসুম সংকাশম
काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिम् ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं
काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं धवन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जपाकुसुमसङ्काशं
काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं
ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ॐ जवाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महादुतिं ध्ववन्तारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम् प्रणतोऽस्मि दिवाकरम्।